ते प्रणाम। हम मनीष प्रताप। हमारी वीडियो बनावे के एक के मकसद बा कि इ वीडियो हमार पवन भैया तक कैसहू पहुँच जाए। जाए के बदे घर न बतिया भुलाई हरियाणा हरियाणा चूड़िया ये जीजा हमारो के ले आई के आरती उतारो रे मंगल गीत गाओ रे बड़ा भाग्य माई घरवा तयली भले रउआ खाई भनिया चीलम चढ़ाई बस हप बैठी दहिया भसमी लगाई हर जटवा के जुड़ा हमर सीताना भसम भभूत तनी घसीताना गौरा हो सीताना। पवन भैया और ई सब सॉन्ग अमर बा काहे से कि रउआ सरस्वती पुत्र हई, भक्ति सम्राट हई। रउआ कौनो भक्ति सॉन्ग अगर गा देम तो वो अमर हो जाला। रउआ 30 साल 35 साल से आज भोजपुरी में आज नंबर 1 पे बानी सिंगिंग में, और ना कोई राउर जगह ले ले बा ना कोई कबो ली। तब भैया हम राउर 18 साल से फैन हैं और हिंदुस्तान के कोना कोना से हर एक फैन के यह विनती बा कि रउआ आज के ज़माना के सिंगर के फेरा में ना पड़ी, कैसे कि ढेर दिन टिके वाला ना हमन जा। रउआ अपन बैकग्राउंड देखी कि आज 30-35 साल से सिंगिंग में नंबर 1 पे बानी। रउआ आज के ज़माना के गाना मत गाई, रउआ पहले वाला गाना गाई जौन पहले आवत रहे। कैसे कि तो सब कोई के पता बा कि रउआ कुछ गा दे वो अमर हो जाई। ऐसे भैया जौन पहले गाना आवत रहे वो अमर रहत रहे, वो दिल के छुअत रहे। ऐसे भैया रउआ आज के ज़माना के गाना मत गाई, रउआ ऐसने गाना निकाली जौन पहले गावत रही। पवन भैया के फैन से ये अनुरोध बा कि के चाहता कि पवन भैया ऐसने करस, आज के ज़माना के ना पहले ज़माना के गाना गावस जौन पहले गावत रहन। अगर जे चाहता कमेंट करे और वीडियो के खूब शेयर करा जाए।